संभळाय। अरे वा वा। आचो विचार मांडे। हा। मस्त भजन चालूच। अच्छे माल चालूच। कोनी बोलेवाळ बोल रे बिचारे, सांभळेवाळ सांभळ रेच, कमाल करेन चावच नी। हाव नी। मस्त आचो माल सांभळ रेच। अरे वा वा वा। हाव। हा। कमाल करेन चावच। अरे वा वा। कई कई जागे जर जातानी दिटे। हो। तो कई कई जागे पर आसो वे जावच। हा, हा। एकांदी महाराज जर भजन बोल रो ये। अरे वा वा। आंगेती एकांदी उठ जावच। हाव। एकांदी उठ जावच, महाराजे कन आनतानी कच। अरे वा। महाराज। हाव। 20 रुपया लो। हाव। पण भजन चेंज करो। अरे वा, चेंज करो, चेंज। हा। हा। जस काय वो हमेन बँड बाजावाळो समजलं दुसरं। हा। पण आता काय वसो काय दिसारो कोनी। हा। हा। मस्त भजन चालूच। मस्त आचो माल चालूच। आचो माल भजन चालूच। हा। बोलेवाळ बोल रेच, सांभळेवाळ सांभळ रेच। हाव नी। आचो विचार मांडे महाराज। अरे वा वा वा। सुखदेव महाराज आचो विचार मांडो। हा। सातोसात संतोष महाराज आचो विचार मांडो। हाव नी। इंदु सातोसात। वसोज रोहिदास महाराज आचो मांडो। रोहिदास महाराज आचो विचार मांडे। श्रीचंद महाराज बी आचो मांडे। मस्त विचार मांडे। हा। हा बा। संतोष महाराज तो घणोच मस्त विचार मांडे। बाप रे। तोन तो शाळा शिकेरो हाते आऊ। कोनी, खर वात छ नी रे। हा। कोनी, तमेन एक वात के दू काई म? तू तो शाळा ही शिकरो छी। म जो को दने माई शाळा शिकू छु। दने शाळाम चले जाऊ छु। हा। आणि सांजना भजन बोलू छु म। दनमान शाळा अन रातमान भजन छोरो। हा। हा। सार रात भजन बोलू छु म। वा, वा, वा। पण एवढी जो को दनमान कार्यक्रम रच जो को एक आपण का सुट्टी लागीच। हाव नी। अब म मोकळो वेगो छु। अरे वा, वा। हा। हा। मस्त भजन बोलो। हा, हा। आचो विचार मांडो। हाव रे। आबाल केरतो बापू। हा, हा। महाराज मनक्या भजनेती आप कटाळ रेच कस। कटाळा रोज कस। का कोनी कदरऊ? हा। ऊ कदरो कदराय सांगेतीस। कोनी? ऊ बादू पडपडन कदर गोजू। कोनी रे? आचे माल महाराज कशेन कदरेस? हा वा। महाराज तो महान कवी येन चले गे। सुखदेव महाराज, तुकाराम महाराज, बाबूलाल महाराज, प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, इंदूर आवाजेती कॅसेटे फुटगी भडा। फुटगी? फुटगी। हा वा। इंदूरेती कॅसेटे कदर रीस। कदर रीच। हा। आणि आप युट्यूब बी कदर गे इंदुती। हा। हा। वन महाराज के लागे। अरे वा वा। तमेन पण वाट रो ये। हाव। छोरा वचकळ वचकळन भजन बोल रोच। हाव। कूद कूदन भजन बोल रोच। हमार महाराज काय मुकाबला रो थोडी। घणे घणे मध्ये आमेलो छ। हाव। तमेन केदूस म महाराज गिराज काही छेचा। महाराज छेचाऊ। म महाराज छेचा। थोडी। हा। महाराज कोण कसतोन? महाराज छेचा म। हा, हा। महाराज छेचा। महाराज कसो रच? महाराज कसो रच? कसो रेणो महाराज? महाराजन मोठे मोठे लटा रच। हा, भले। महाराजन मोठी मोठी दाढी रच। ओन हात हात मुछे रच। मन दाढी छे न फाडी छे। काई छे? पण मग महाराज कु काई? कशेन महाराज? कोनी, एक एक हुगरीच रे म्हणा। हा। पण मग महाराज छेचा। हा। मग फक्त गोरमाटीरो गावण्या छु। गावण्या, गावण्या। हा। गावण्या छ। मग फक्त गोरमाटीरो गावण्या छु। हा, परभाती पिसा लेवण्या छु। कोण? हा। मग फक्त गावण्या छून गायरो काम करू छु। अन धापन दारू पिवण्या छु। ए। हा। मग कदा दारू पितो बापू? पिलच महाराज, महाराज, कधी कधी। मग पिवणी रे। हा। म्हणजे काय केरो छु मग? अरे वा। आचो विचार मांडे नाना मस्त भजन बोल, नानाचं बाप मारो। हाव नी? हा। वा, वा, वा। मस्त, हाव नी रे। नाना छु। कारण, हा, आचो विचार मांडे। अरे वा। कारण मैं पण मार कार्यक्रम सुरुवात करू छु। शाबास। आवडा अतरा सुंदर कार्यक्रम। हा। ये बापूर दी बेटा कार्यक्रम घडान लाय बा। अरे वा, वा, वा। म्हणजे काय केरो छु? कहा? काही काही जागे दिटो तर केरी केरी जो कोण पाचवी वेनी। हाव रे। केरी केरी 10वी वेनी। हा। पण ये बापूर तेरवी करे माहित, तेरवी करे माहित के बरे बापू भाग्यवान छ। शांत मनेती तेरवी चालू छ, आबाळ छेनी, काई छेनी, चांदण चटक रात छ। हाव। हा। ई बापू भाग्यवान छ, बापू पुण्यवान छ। पुण्यवान छ, ताकद छ, करण अशी निर्मळपणे ती रात जारी छ। जन असे छिचाबर जन्मे नाहीच। अरे वा वा। याडियो। आओ। साधू संत केला की ज्याचे खावावे मीठ, त्याचे काम करावे नीट. त्याचे काम करावे नीट. शाबास. आपण इंदूर नूळ खामेल सा बा। हा, उंदूर रोजदार सा आज आपण। हावा। हा। वो जर आपण केला गे महाराज। आओ। सवार आपण फळी काढेन जाय। कोनी हळद गिळद रेगी येतो, बंड्या विण्यान जावं लागच आपण। जाणू लागच बा। हा। म्हणजे काय केरो छु? का? असो कार्यक्रम सुंदर घडान लामेले छ। अरे वा। हे बापूर छिचापर बापू पर्यंत भजन्यात सुरुवात करू छु। हा। चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। शाबास। सेवालाल भगवान की जय। एक फोटो माने मासुरिया। भेटी भेटामा बापू होटो फरिया। वा। फरच काई? हा, है। फरेनी। कोटीती रुपया दे भेन। लाखेती पिसा दिने। हे। पिसा खर्च किदे। अरे वा। करोडेती पिसा खर्च किदे। तो? आपण जर देवेन केला गे भगवान, हाव। ये मारकंदी अतरा पिसा लेला। हवा। बापून होटो दे मेल द। कु आहे बापू होटो? दे मेलच काई? हेड। दे मेलेनी। हा, हा। का की जन्म एकणा मळच। एकणाच मळच रे। जन्म बार बार मळेनी। एम कुरे जायर जाय जायचे आहे। हवा। वा। जन्म बार बार मळेनी बा। मळेनी, मळेनी। अब कोई कोई कच सात जन्म मळच। होड। कतरा जन्म? सात। भेन मळते ये, म कोनी केरो सात जन्म मळेनी। हा। अब मन काय मालम छे ता? वा, वा, वा। अब म काय ऊपर जाणता आहे कोनी आजी? हा, हा। भेन सात जन्म मळते ये। अरे वा, वा। भेन दादा। हा, हा। दादा हो। हा। तोन तार लारेर जन्मेरो काय ध्यान आवच काय? आयेनी। आवच नी। हा? आवच। लारेर जन्मेरो? आवच। काय आवच? जुनो प्रेम। ए! हा। थांब नी देवश। वा। अब लारेर जन्मेरो काही ध्यान आयेनी। होडी। पण जन्म मळन काही फायदोच काही? होडी। पण विचार करन चालेरो, ई जन्म एकणाच मळो, बार बार मळो कोनी। चालू रनिंग केरो ध्यान आरो कोनी जो कोनी। हावा। हा। कारण भजन केला गो। काय रे? एक तारो फोटो माने सूर्या। ए वनवासी वेगे बापू बाल बच्चा सारे। घर माई लागा हुरा हुरा। हर दाव बोली हमरो करिया। म्हणजे काय केरोच मग? हाव रे। आवडा कार्यक्रम घडान लावच। शाबास। पण छिचा भरवशे चावच। हाव नी। याडियो। हाव। सांभळो। हाव। कलम लगाव। कलम लगाव या कलम। काय लगाय? कलम लगाव। कलम लगाव, कलम। आज कलम लगाव या। हा। हाव। ध्यान देता सांभळो जसे एवढी। हाव, सांभळो। हाव। महाराजेर भजन। मारवा सांभळो जसे। हाव। हा। वा। कलम लगाव। कलम लगाव या। कलम आस लगाय रो। हा, हा। जलम जलम न खुटेन चाय। पिढी भरो न खुटी चाय। हा। वस कलम लगाव। छिचा भरवसो मांगे रो। हाव। तमेन केदु सेवा भाया काय अतरा आसानीती कोनी यो। थोडी। बकम कष्ट लागेच। हाव नी। हाव। वा, वा। जना सेवा भाया धर्मणी याडी पेटेम येतो। हाव रे। जन धर्मणी याडी बाटी करतुना देवेर नाम ल। हाव। झाडन काढतुना देवेर नाम ल। हा, गोबर नाकतो। घसतुना देवेर नाम ल। अरे वा, वा, वा। हाव। गोबर नाकतोळा देवेर नाम ल। आब कत देवेर नाम ल। हा। आब देवेर नाम लेती मुंडो सुकाव। थांब मामा, थांब। अरे वा, वा, वा। आब देवेर नाम लेती मुंडो सुकावच। ये याडी काई करे मालमच? हा। आचो माल आटो वसळ नाकी। अरे वा, वा। आटो वसळ नाकी। हाव। तवा चुलीप मेल दिये। मेल दिये, मेल दिये। तवान गरम हे दिये। हा, प्युअर तवा दिये वन। तवा रेकडीती बेच जाय। बेच जाय। आणि मुंडेम ठपकारन तमाकू भरिये। अरे वा, वा। एवढी भरेनी ढेर। हा, हा। मन मालमच। हाव। आणि एवढी कोनी बी मग। एवढी खावच ढेर। चमक मत तू। थांब। हाव। तो ना काहीच। वा। मग हेट जाऊ जन मापर धोना केन एवढी। मारे नी मारा तो ती चमक जावस। सांभळो, ए बाबू, सांभळो एवढी। हा। एवढी ध्यान दे एवढी। हाव। हाव। वा। ये याडी काय करे, आचो माल आटो वसळ नाकीये। हाव। तवा चुलीप मेल दिये। हाव। तवान गरम हे दिये। हे दिये। तवा रेकडीती बेच जाय। शाबास। मुंडेम थपकारन तमाकू भरिये। भरिये। तमेन कोनी केरो, हमारे एवढी बात केरो छु। हा, हा। मुंडेम थपकारन तमाकू भरिये। शाबास। आ विचार करे वाच। हा। तमाकू खाय परा मुंडेम पाणी आवच। आवच, आवच। तमाकू खाय पर्या। मुंडेम पाणी आवच नी। आणि तवा तो गरमच। हाव। जन तवार उचेन थुकिये। अरे वा, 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 वा। येन वाटच पूर्ण थूक तवार उचेन परत चले गोच। हाव नी। जन चार पाच एक बूंद काय तवा पर्या पडिये। हाव। जन तवा वाजा चिरी री री री। री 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 री। काय सेवा भाया वाळो। हाव रे, कसे तमेन केदु छु मा। हाव। जन सेवा भाया पेटेम येतो। हाव। जन धर्म याडी बाटी करतो ना तो देवेर नाम ल। ल। ठाम ठाम घसतो ना तो देवेर नाम ल। अरे वा। आणि मेन वात केदुस तमेन। काई? धर्मणी याडी आचो पदार्थ खादी। आचो खादी। सेवा भाया पेटेम येतो जन धर्मणी याडी आचो पदार्थ खादी। हाव रे। जणू लाल जन्मेन आयो। शाबास। आणि आबेरी याडी। हा। छिचाबर पेटेम रे। हाव रे। तो आबेरी याडी। हाव। कोल्या खाये। काळ धूड खाये। घासलेट सुंगिये। पेट्रोल सुंगिये। कोल्या खाये ती कधी सेवा भाया आवच काय? हुड। तमेन केदू काई म? हा। कोलिया खायेती काई होच, कोलिया, कोलिया। काई, काई महाराज, केद। कोलिया खायेती काई होच, देखो। केद महाराज, केद, केद। देखो मार दादा। हा, ई दादा। देखो। देखो दादा, कोल्या खाय खोय दादा। दिसारोच काई? हा। प्युअर कोल्यार असर पर वे मेरोच। अरे वा वा। हा। हा। कोल्या खायेती असे जन्मेन आवच। करण हाई पुतळा लामेले छ आमसो। हा। हा। कलम लगारो कलम। हवा। मार नानी कलम लगाय जन मारो मामा जन्मेन आयो। ई मामा जन्मेन आयो। ई मारो मामा। हाई ढोलक्या मामा। ई ढोलकी वादक मारो मामा। जरा गोरो दे पिळो जराच छ। काई गोरो पान छ। मस्त बारीक बारीक लटा छ, कपाळेम चोडो चट छ, गोरो दीप छ। हा। पण नाकेम दर्शक दबगो छ। नाकेम काय हो? काय म्हणते? हा। म्हणजे काय केरो छु म? हा रे। झाड लगायरो झाड। हाव। भजन केला गो। एक रे। झाड लगाओ करो, झाड लगाओ। झाड लगाओ करो झाडे ना कलम। शाबास। झाड लगाओ करो झाडे ना कलम। खुटा कोनी रे, हाव। खुटा कोनी रे सजना भिया जलम जलम। आचो झाड लगाव नी। कलम लगाव नी। पिढी भरो खुटे नी नी। खुटे नी। हवा। झाड कुण लगायो? कोण रे? भीमा नायक एक झाड लगायो। हा। हा, हा। गोरूबाई सेवालाल जलम। ए, गिरा दिवे गिरा ओरा जलम जलम। ए, याडी जिजाऊ एक झाड लगाई। वीर शिवाजी न जलमेन लाई। वोन कतरा कष्ट लागे। हावनी रे। शिवाजी महाराजेन राजा वेन कतरा कष्ट लागे। हा, घणे कष्ट लागे। जना शिवाजी महाराज परबाती परबाती उठ जाव। हवा। तो ढाल तलवारेती रमकच बा। हाव रे। केती रमकच? ढाल तलवारेती। ढाल तलवारेती रमकच। हवा। परबाती परबाती उठन आचोच पदार्थ खाव कच। शाबास। हवा। हावनी। आचोच पदार्थ खाव। वा, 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 वा। ढाल तलवारेती रमच शिवाजी महाराज। हावनी। आबेरी याडी पदार्थ कसो खराव? हा, हा। खरावच नी। आबेरी याडी छिचाबरू हातेम बुंबला दे दच अन वोन कच बेटा चुचू कर कच। हाव। बुंबला चुचेती कधी शिवाजी महाराज जन्मेन आव। हाव रे। काही पदार्थ वेगोच भडा। हा। छिचाबर पेटेम रे बायलर खाव। हा। अरे वा, बायलर। अरे वा वा, बायलर। काय बायलर छ रे ऊ। अरे हो रे। वो बायलरेन भाई रेनी। हाव। बायलरेन भेन रेनी। हा, हा। बायलरेन याडी रेनी। हा, हा। वोर याडीन काय धणी रेनी। हा। काय खावचो बायलर? काय बायलर छ? अरे वा वा। म्हणजे पदार्थ आचोच खाय रो। हाव। हाव। वा। बायलर मत खाव। हा। रामराव बापू केला गो खाव। खाव। पण प्युअर बकरार खाव। हाव। काय 800 रुपया किलेरो खावा? मुंगा मोला रोज। बकरार खा। बकरार कु खावा महाराज, वतरा पिसा कती, एवढी ले जावा जो बकरारीच खाला काय? तोच काय बोटीचं काय? दुसरं खाते नाही काय काय? दुसरं खावचा कमी 100-150 रुपया। डाळ गिळ खाय रो। डाळ खायेती ऍसिडिटी ये जाव। येंगण खाय रो। येंगण खायेती डील खजाव। आलू खाय रो नी? आलू खायेती वाते जाव नी। भाजीपालो खाय रो। ओय। हा। भातुमाल भाजीपालो खा कांताणी काय गोड्याम लाळे लियावा काय? बस खावचो काय? काय खाव? 100-150 रुपया किलो खाव। काय मत गए बापू। हा। म्हणजे काय केरो छु म? हा। हानू जिजाबर वसे जन्मेन आयेनी। अरे वा, वा, म्हणजे वा। काय केला गो? का? याडी जिजाऊ झाड लगाई। लगाई रे। जन वोर पेट छत्रपती शिवाजी महाराज जन्मेन आयो। आयो, आयो। आचे, आचे बादशार मुंडी काटन चला गो। शाबास। कोण याडी के लागे? आओ। आजिक कलम कुण लगाए? कुण रे? आजिक झाड कुण लगाए? हा। मुनी याडी फुलसिंग बाग लगाए। हा, हा। हा, हा। नाईक साहेबेर जन्मेन आये। करूचु म। हा। जन हुनी याडी फुलसिंग नायक बाग लगाय। हा बरे। असो बाग लगाय। हा, हा। वो बागे माय नाईक साहेब नामेरो झाड तयार हुयो। हुयो, हुयो। आणि जे ये झाडेर फळ कायेन आवगे, हा, हा। वो मनक्यास पाणीर आड वत मेलोच। हा बरे। बेटा मांगो बेटा। हा। जन नाईक साहेब जन्मेन आयो, जन्मेन। शाबास। 11.5 वरस मुख्यमंत्री पदे बेन चलेगो। हा बरे। कोई रेकॉर्ड तोडे कोनी। अन तोडेवाळ छेनी। आणि येतियांग तोडेवाळ छेनी। बरे वा, वा, वा। असो वाघ वेगो गोरमाटी माई। हा, वाघ वेन चलेगो। 11.5 वरस केन कच। हावनी रे। छ काई केरी ताकत। आबा 2.5-2.5 वर्ष एवढी, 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 एवढी घुसू कर। 2.5-2.5 वर्ष पुढे 6-6 महिना घणे येगे। हवा। हा। अब नाईक साहेब 11.5 वरस मुख्यमंत्री पदे बेन चलेगो। हा, ताकत कोनी रे ओरेम केरी पग घालेर। हा। हा। आणि मेन वात के दोस्त मेन। हा रे। ते नाईक साहेब बीए कीदो। कीदो। बीए करतानी एलएलबी कीदो। शाबास। एलएलबी करतानी वकील हुयो, वकील। हा। गोरमाटीम सेती पेलो वकील नाईक साहेब हुयो। नाईक साहेब हुयो। हव। हव। नाईक साहेब नवीन नवीन वकील हुयो। हव। पुसदेर माय कोनी तो सारी महाराष्ट्रेम नाईक साहेबेरो नाम गाजो, नाम। वरे वा वा, गाजो, गाजो, सारी महाराष्ट्रेम गाजो। नाईक साहेबेरो नाम सारी महाराष्ट्रेम गाजो। हव। काई गाजो? काई? सारी महाराष्ट्रेम ओरो नाम गाजो। सारी महाराष्ट्रेम ओरो नाम गाजगो। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। शाबास। पेले गोरमाटीन वकील गिकील काई मालम। हुड। डुंगर खोळाम रेवाळो गोरमाटी। हवरे। लादणी लागेवाळो गोरमाटी। हा। अबे वकील छनी। अब पण पक्के वकील। अबर वकील काय? नाईक साहेब वकील हुयो, वकील। वकील हुयो। केलागो, सारी महाराष्ट्रेम ओरो नाम गाजगो। शाबास। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। वकील वेगो। डुंगर खोळाम रेवाळो गोरमाटी रे। हवरे। लादणी लागेवाळो गोरमाटी। हव। एकांदी जर गामे माई जर काही कार्यक्रम रो, हा, तो सारी सारी गोरमाटी गामे माई पंगत खाईन निकळ जाव। अरे वा, वा, वा। जनो कोरी कोर का, ए लबानी आले, लबानी आले। हा। पशी ती पाणी पराय कदा आपली। हवरे। वकलटी बाटी खराय। हव। पण नाईक साहेब राज लायो, राज। लायो। आणि आब कोरी कोर गोरमाटीन कच। हव। नाई। ओ नाई। तुमची सळई काही भारी लागायली हो नाई। हो। सळईर तारीफ करत भडावो। निस्ता वासानं दीड भाकरी हाणतो नाईक मी। हव। हा। ओसो बेटा मांगो। हव। पण नाईक साहेब वकील हुयो। वकील हुयो। पण वकील वेतानी काई हुयो? काई रे? वकील वेतानी आयो। चाली काई याडी? कोनी जारी? बस बेसनी हेट। गोडा मोडा दुखरे दे, हुबरे दे नी बापू। कोनी? हा। कोनी रे, एक आदत अलगच रे सुंदर। अंगच गोडारी बीमारी 50% चालूच। वो एकली पण, एकली सुद्धा जाईनी हो। हा। एकना चार पाच एक उठून जाऊ, जेती एकली ना हेड बसार दे रो नी रे। हा। चार पाच एक बाहेर पेक्षा। हा, आयडियाचा जोर सारू मग। वा। म्हणजे काय केरोच मग? का रे? जर नाईक साहेब वकील हुयो, वकील वेतानी तांडेम आवगो। आवगो। चारी वडीती लोक गोळा वेगे। शाबास। उंदून आश्चर्य वाटेन लागो। हवा। गोरमाटीरो छोरा वकील वेगो। वेगो, वेगो। चारी वडीती लोक गोळा वेगे। हा। आणि तमेन मेन वात केदूच मग। शाबास। आपण जर दुसर वकील दिटे, अरे वा वा। तो जत्रा पण आबेर वकील छ। हवा। वो पुरे वकील जो कोण आबा पूर्ण काळे कोट घालच। काळे, काळे कोट। आबेर पूर्ण वकील। काळे कोट घालायचं। पण नाईक साहेब काळो कोट कनाई कोनी घालो। कोनी घालो रे। नाईक साहेब हारो कोट घालो। अबे ताणी फटू हारोच कोट छ। हवा। अरे वा वा। नाईक साहेब विचार किदो। हा, हा। नाईक साहेब केलागो। हो। जेस्तोर मार समाजेन मा हारो भरो कोनी करियू। हा, हा। वस्तोरी हारो कोट कोनी वतारियू। अरे वा। पण तमेन मी एक वात केदूचू। काई? नोकरी बारकी रो या मोठ रो। अरे वा वा। पण याडी बापेन आनंद येवच। वेजावच, वेजावच रे। हाय वात याडी बापेन मालम वेगी, नाईक साहेब वकील वेगो। हवा। पच काई हुयो? काई? आनंद वेगो रे याडी बापेन। याडी बापेरो मोठो नाम कमागो। केरो छु म। नाईक साहेब गोरमाटीम राज लायो। हा। नाईक साहेब गोरमाटीम राज लायो। गोरमाटीम राज लायो। लायो, लायो। असो राज लायो। हा, हा। वोर नाम आप लार अमर छ। शाबास। आणि वोर कीर्ती आपण गारेचा। हावनी। काहीतरी नामकरण जाईन चाय। हा, बरोबर छनी। नाईक साहेब राज लायो राज। हा। जन हायवात याडी बापेन मालम वेगी। बरोबर छनी। नाईक साहेब वकील वेगो। वेगो। जन नाय वो याडी बापेर आकी माय आसू निकळेन लगे रे। अरे वा, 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 वा। का की वो काळे वकील म्हणजे काय बारकी नोकरी कोनी वेती। हावनी। पण नाईक साहेब वकील व्यो वकील। हा, वकील व्यो, आवाज करगो। सामळ याडी। हा। वकील व्यो। वकील व्यो। हा। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। काहीतरी आवाज मेल जाईन चाय। हा, साहेब। आवाज मेल जारो आवाज। महाराष्ट्रेम आवाजच आवाज करगो। नाईक साहेब आवाज मेलगो आवाज। अरे वा, वा, वा। असो राज लायो। हा, वा। भजन केलागो। हाय रे। नायकाला येतो। नायकाला येतो राज। गोरूमा वेगो वरो आवाज। गोरूमाई वेगो वरो आवाज। शाबास। काहीतरी आवाज करन मेल जाईन चाय। हावनी रे। का केरो छु? हा। नायकाला येतो राज, गोरूमा वेगो वरो वही पेन हातेर माई लीदो। शिकवाडी दिनो। नायकाला येतो राज। वही पेन हातेर माई लीदो। शाबास। गोरमाटीन शिकवाडी दिनो। दिनो। हा? हाव रे। गोरमाटीन शिकवाडी दिनो। वा, वा, वा। वही पेन हातेम लीदो, गोरमाटीन जोकोळ तिसरो डोळा नाईक साहेब वतायो। वा, वा, वा। वो शिक्षणेरो डोळा। हा? नाईक साहेब गोरमाटीन वतायो। अरे वा, वा, वा। शिक्षणेरो डोळा म्हणजे पेले गोरमाटी जोकोळ डुंगर खोराम आणि उदो शिक्षण गिक्षण काही मालम। अरे वा। पण नाईक साहेब तिसरो डोळा गोरमाटीन वतायो। हाव। पण अतराच कोनी। हाव। आजी काय किदो छ? काय रे? मोठे मोठे धरण बनाए। गोरगरिबेरी शेती पिकाए। भाई वा। नायकाला येतो राज। म्हणजे का केरो, आवाज मेल जाईन चाय आवाज। शाबास। हावा। हा। म्हणजे आवाज का मेल जाईन चाय? हा, हा। का की एकदम शेण जाळू लागत। जाळो, जाळो छ। आता कोई रेन कोनी आमेले। हो रे। आता कोई रेन कोनी आय। वेगो टाइम? हा। कोनी को म्हणा? हा, ना तर विचार कर या, ई महाराज तो असोच भुंगी भुंगी दिसारो। हा। हा, म्हणजे केदरो म्हणा। अरे बाबा। मग का केरो छु? का? ई माया शेर लार छ। शेर लार छ। आणि एकदम शेण जाळू लागच। शेणच जाय माग। माया शेण घेर मेरीच। हाव रे। भलिकाने आंगेरो मनक्या कवडाई रेद। हा। माया शेर लार छ। अरे वा, वा, वा। शेर लार माया छ। शेर लार माया छ। फक्त मार लार छे। फक्त महाराज लार माया छे जा। हा। तार लार माया लागेई द मत। का? लगाई मत। का बचा? हा, मार गाडी बंद पड नाकीस नी तू। अरे वा। हा। शेर लार माया छ। अरे वा, वा। आणि माया एक अस्त्र। हा। येन तोडे तरी तुटेवाळ छेनी। अरे वा, छोडे तरी छुटेवाळ छेनी। येना कतराई छडाय प्रयत्न करो। हा। तरी छुटेनी। छुटेनी। येन माया केलागे। हा, हा। केलागो भजन। काई? तोडू तो तुटेनी। तोडू तो तुटेनी। मायारो बंधन। छोडू तो छुटेनी। मायारो बंधन। येन जतरा तडाय प्रयत्न करा तरी येन तुटेवाळ छेता। हावा, हावा। येन जतरा छडाय प्रयत्न करिया। हा। तरी छुटेवाळ छेनी। छुटेनी रे। काय केरो छु म? हा। आचे आचे ना माया घेराई। वा, वा। बांध बांध रे मा पको गुसाई। वा, वा, वा। हाई माया भारी खराब झाले। हे रावणेन घेरी माया कंसेन घेरी। रावणे सरीके रोजी ओवलाई। पिल्ला। माया भारी खराब झाले। अब विचार करे वात छ। हावनी। अब रावण तो सेन मालम छ। अरे वा। रावण मालम छ। हाव। सेन मालम रावण। वा, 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 वा। कोनी आब धेर बकम रावण फररे जेवढी हो। हावनी। पण उ रावण आणि ये रावण फरक छ। वा, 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 वा। उ रावण। हा। अब उ रावणेन काई करे री? सीता मातान ओटान ले जाय। हा। काई करे री? अतरी बडी तांडरी येती कस नी होना? हावनी। हा। वा। अब सीता मातान वटान झेलेगो, आजी गोर लार लार बजरंग बली चलेगो। अरे वा। आणि लोक कच बजरंग बली जो पूर्ण लंका बाळ नाको कच। हा। हा विचार करे वाच। वा, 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 वा। हा बजरंग बली काय ओर सोबत काय अंगारे डबी लेगो काय? हा, हा। कोनी लेगो? काय मशाल गिशाल लेगो काय? थोडी। पण बजरंग बली कुकाय बाळो? हा? अब वो रावणेर जर लोकून रावणेर जर पुछडी बाळेर गरजच कोनी येती नी रे। हाव नी। रावण जर हनुमाने पुछडीच न बाळ, हा, हा। तो लंका कशान बळे वाळती? थोडी। विचार करे वाच। अरे वा, वा, अब वा। रावण काय बारक्या मनक्या कोनी येतो। हा। जेन रावण के लागे। अरे वा, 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 वा। लंकारो राजा तो कचू। शाबास। लंकारो राजा रावण। हा। जेरकन सोनेर लंका। अरे वा। आणि 10 मुंडीरो रावण येतो कस। हा, 10 मुंडीरो स्वतः लंका बाळले आळो। कतरी मुंडी येती कस? 10 मुंडी। रावण्यान 10 मुंडी येती कस। होडी। हवा। मन काय मालम छे, मग वो काळे येतो कोनी भा? 10 मुंडीरो ओर याडीन पिदो छी एकू। ए। 10 मुंडी रावण। थांब, थांब, थांब। बादेम एक एक बाण मारे, बादेम हियोच कस बापू। हा। ये भजनेबद्दल बळीराम गन्ना राठोड, सेवानगर समजे 51 रुपया। हा, रवी दिपला जाधव, अस्वलदरी। बरोबर काय? हा। हिंदू सामती 51 रुपया सब रुपया। धन्यवाद, धन्यवाद। म्हणजे मन के देरो। हा। आता जर मग चुकीचं नाम लिहिली। हा बनी। पण वडी जाणता हिसो करेन मग। हा। हा। विचार करे वाच। अरे वा। रावण काय बारक्या मनक्या कोनी येतो? कोनी रे। हाव। हा। वो रावणेन माया घेरी कच भा। वा, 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 वा। ओ माया कोनी छोडी। हाव। हा। पण आपण काहीचा। हे। अबे मार काकी दादी कन एखादी भुरी आ जाय। अरे वा, वा, वा। एखादी भुरी आ जाय बा। हावनी। वाटेन चालतो कुकाय चाले दिटो काय? हा। वो टोकण गिकण पाणी गिणी भरेन जाऊच नी। हाव रे। घडी घडी टोकण आदळू करिये। हाव। एकांदी डोकरी कन जाताना हुबर जाय, घडी घडी भुर्यान हात लगान, नाकेन हात लगान करन क्यों करिये। हाव नी, भांडा पटकू करिये हो। भाई, हा। ई मारो भुर्या घणो दुखरो छ। घणो। मार नाक घणो सतारी छ। हाव नी। भुर्या गिर्या काही दुखे नी। हा। नाक गी काही सताय नी। काही सताय नी। जरी आंगेरेन भुर्या दिसराडे सारू करच। हा। अन दर्शक केरी कन एकांदी काही दर्शक पिसाय जायत बा। अरे वा। दर्शक पिसा जाय। हावनी। वो तांडेम चालतो ना कुका चालत दिटो काय? हा। जिमेर तीम गुंडी लगा दिये। अरे वा। कॉलर एवढी रोडी फराली आहे। शाबास। पावशेरी खपका दिये। हाव। जास्त पण पिये नी। हा, हा। आदत मारस। दर्शक काय पिसावगे। अरे वा। वाटेन चालतो ना दर्शक जास्त पियेच नी। हा, हा। अतरा कोस काहीतरी पिये। अरे वा वा। तांडेम चालतो ना तो असो चालत रस्ता चालतो ना। हा, हा। जिमेर तीम गुंडी लगा दे, कॉलर ऊपर कर लिए। अरे वा वा। पावशेरी खपका दिये। हाव। तांडे माय चालतो ना की ए। ओ। ए। आग डीजे ये पर पडीस ओय बापू यूट्यूब। पडू नी रे। फोटो पड हमे पण आंग मत पडेस। केरूच मा। म्हणजे हमार समोर वात केरूच मा। अरे वा। एवढी काय दिसारे कोनी म्हणून, एवढी कोनी बी मा। वा, वा, वा। म्हणजे मन इचू किडा हात घाले सवय छे। हा। हा। इचू किडा हात घालाय मत, इचू घणे मोठे मोठे। म्हणजे काय केरोच मग? हा। अब काय ये मालम दर्शक जास्त पेन अतरा कोस पिये तांडेम चालतो ना के, ए! ओ! वो पेवाळेर मुंडो तो देखो न कसो चालस। हा। अरे होटो सरक पर पडी। पडू नी रे। हा। केरोचू मग। हा। तांडेरो वाघ छू, वाघ। वाघ, वाघ, वाघ। काय छू? पितांबऱ्या वाघ। वा रे वा, वाघ। हा। घरे वाघण धापण कुटच। हाव। आणि बाहेर वाघ छू कच मग। अरे वा, वा, वा। ओहो। हा। आजी की? काय रे? ए! ओय! ए! आर लार पडीस रे आंग सर। ये तांडेर नाये। हा, हा। कारभारी। हा। पोलीस पटल्या ये। हा। हा, ये तो मार खिशेम छेनी बे। बापरे, आवडा के खिशेम? हाय न कोनी रे? पोलीस पटल्या सरपंच पुरेच बेस घे काय हो? मग कोनी करू? तू किम नव्हतो हिंडरो, तोन काय पिये वाळो कस हाय नु? हा। कारभारी।